बम बम भोले। चलिए आई 12 ज्योतिर्लिंग में एगो सबसे महत्वपूर्ण ज्योतिर्लिंग बाबा काशी विश्वनाथ जी के हमने के माने नहीं जाए और हमने के जब भी बनारस बनारस जाए के होला तो ये चीज गावे नहीं जाए और हम अपन पर्सनल ये गाना चारों तरफ गाइला आज रउआ सब के सुनावे के सौभाग्य प्राप्त होता। चलिए आई कोना भाव में एगो भक्त भोले बाबा के महिमा गावत रहे आ कोना भाव में कहत रहे हो कि सावन महीना आइल बा अरे देवो घर जगमगाइल बा कि कहीं चलता गाजा चिलो अरे कहीं भांग घोराइल बा अरे बोल बम से गूंजाते अरे की पटना झांसी। अब भैया इजे से लेवे के बा कि बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी, सावन महीना आइल बा देवघर जगमगाइल बा, देवघर जगमगाइल बा, देवघर जगमगाइल बा। कहीं चलता गांजा चिलम कहीं भांग घोराइल बा, कहीं भांग घोराइल बा हो कहीं भांग घोराइल बा। बोला के ही सारा दुनिया बाटे अभिलाषी। अब बोला है क्या कि बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी। ओह हर हर महादेव। और भोले बाबा के का चाहेला उनका ढेर चीज से मतलब नहीं है। छोटे बाबा न चाही खाना चाही भस्म भभूतिया पिन्हल देही में मिर्गा के छाला, हाथ में शोभे त्रिशूल डमरुआ गला में बाटे इनके सापवा के माला। न चाही खाना चाही भस्म भभूतिया पिन्हल देही में मिर्गा के छाला, हाथ में शोभे त्रिशूल डमरुआ गला में बाटे इनका सपवा के माला। हर की बोल बम से गूंजता टे पटना झांसी। लेवे के भैया कि बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी। वाह वाह और कहे के बाद सभे कंवरिया चले बड़ी दूर हो बाबा तो खाले खाली भंगिया धतूर हो। और की गोड़ावा फूले राह बड़ी बाटे दूर हो तब जाए पे हो जाले मजबूर हो। भैया लेकिन कहे के बाद अरे कि शेषनाथ है छोटे बाबा
अरे कि राहुल भी की तासी उड़ जाए के बाद कि बम बम बोल रहा है काशी, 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 बम बम बोल रहा है काशी। बोली प्रेम से शंकर भगवान की जय।